नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो में हमन बताबो मिस्टर मजनू, जो कि फिल्म अवैया हवय मन कुरैशी जी अउ अनुकृति चौहान जी के नया फिल्म अवैया हवय। वो फिल्म के ट्रेलर के कुछ आप मन ला क्लिप दिखाबो, जेमा कि मस्त डायलॉग हवय अउ आप मन ला छोटे छोटे ओमा के एक दो ठो क्लिप दिखाबो। तो संगी हो, वीडियो ज़्यादा लंबा नहीं बनायन, काबर कि वीडियो ला लंबा करे के कोई मतलब नहीं होय। ओकरे बाद आप मन ला पहली तो हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, वीडियो पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करिहा। तो चला वीडियो ला स्टार्ट करथन बहुत जल्दी, ज़्यादा टाइम ना लेते हुए। कृष्णा, ते जिंदगी भर अइसने लड़कीच पटात रहिबे या कोनो ला अपन जीवन साथी भी बनाबे? अरे पागल, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। अंधरा हस का? ते अंधरी हस का? ले, टकरा गे तोर सपना के रानी। जा रे, जा रे दीवाना रे, तोरे असन कतको पाछू आही। बात याद रखबे माँ, कि अगर ज्योति ला कुछ भी होइस ना, तो मैं सारी दुनिया ला आग लगा दूं। अगर वीडियो पसंद आइस होही त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा संगी हो। छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला सबसे पहले हमन के चैनल में मिल जथे। त फिर मिलथन अपन अगले वीडियो में कुछ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।